जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म कोरोना के 482 नवा केस मिलिस, एक्टिव मरीजन के संख्या 3025 पहुंचिस। 30 जून तक नलकूप खनन म लगिस रोक, कलेक्टर ह दुर्ग जिला ल घोषित करिस जल अभाव क्षेत्र, कार्रवाई के दिस निर्देश। प्रधानमंत्री मोदी One Earth One Health Summit के आज करही वर्चुअली उद्घाटन। मनीष सिसोदिया के जमानत याचिका बर आज आही फैसला। पंजाब के पूर्व सीएम प्रकाश सिंह बादल ला श्रद्धांजलि देबर पीएम मोदी दोपहर 12 बजे चंडीगढ़ पहुंचही। केरल के त्रिशूल जिला म मोबाइल इस्तेमाल करत समय फोन हुइस ब्लास्ट, 8 साल के लइका के हुइस मौत। मथुरा रोड म स्थित दिल्ली पब्लिक स्कूल म बम के मिलिस धमकी, जांच म जुटिस पुलिस। आज ले आम लोगन बर खुल जाही चिराग दिल्ली के फ्लाईओवर। राष्ट्रपति बाइडन जापान म जी7, 24 मई के ऑस्ट्रेलिया म क्वाड शिखर म होही शामिल। आईपीएल म राजस्थान रॉयल्स, कोलकाता नाइट राइडर्स के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।